हेल्प जो है MCH सेंटर के हवाले से काम कर रहा है, मदर एंड चाइल्ड हेल्थ केयर के हवाले से, जिसमें हम 91 से हम लोग काम कर रहे हैं। गवर्नमेंट सोशल वेलफेयर से रजिस्टर्ड इदारा है हमारा। और हम लोगों ने सबसे पहले जो काम किया अब्दुल्ला शाह जी मज़ार के सामने जो कच्ची आबादी अब्दुल्ला शाह रसूल कॉलोनी, नीलम कॉलोनी, वहाँ पे हमें एक इदारे ने जो कैंटोनमेंट बोर्ड का था उसने हमें एक प्लॉट दिया और उसको मेट्रोपॉलिटन ने उसको कंस्ट्रक्ट कर दिया, बना के उनको दे रही है। मैं समझता हूँ ये एक बहुत बड़ा और अच्छा एक काम है जो कि हेल्प एनजीओ ने अंजाम दे रही है। और मैं समझता हूँ कि इसको हम बड़ा अप्रिशिएट करते हैं और बहुत इसको करते हैं कि हेल्प एनजीओ जो मुस्तकिल, और ये उम्मीद है कि आगे भी कंटिन्यू रहेगा, ना सिर्फ हाउसिंग बल्कि एजुकेशन और बकिया सेक्टर में भी ये काम करते रहेंगे। प्रोग्राम जिन हिते जॾहिं ॿोॾि थी जेका इहा 2020 में रेड़ी ॻोठ में, त उन में जेको घर जेके असांजा ॿुॾी विया के कखाणा घर किरी विया, त हेल्प इदारे अची हिते जेको ॾिठो माण्हुनि खे त वाक़ई उन्हनि ज़रूरतमंद आहे उन्हनि जे घरनि जी, ऐं पोइ हुननि खे हिकु घर ठाराए ॾिना। हींअर ताईं जेके 20 घर जेके ठहिजी विया आहिनि ऐं उन्हनि माण्हुनि जा ठहिया आहिनि जेके घर कखाणा हुआ ऐं बिल्कुलु जेके उन्हनि वटि गुंजाइश कोन हुई त को ज़िंदगीअ में कॾहिं को पको घर ठाराए सघंदा। खाइण लाइ मानी बि न हूंदी आहे, हिननि उन्हनि जी एॾी वॾी में कई आहे जेके सॼो ॾींहुं राति हिननि खे दुआऊं ॾींदा था, हीअ कनि था। इहो अॼु ॾींहुं ताईं कहिड़ी बि तनज़ीम, हैंड्स आहे, अमन फाउंडेशन आहे, जेके बि तनज़ीमूं हिते कमु कनि पियूं, कंहिं बि हिननि ग़रीब माण्हुनि जी एतिरी मदद न कई आहे जेतिरी हाणे हेल्प वारनि कई आहे। ग़रीब माण्हू असांजी बुंगियूं फाटलूं पवनि, वीचारी असांखे घर ठाहे ॾिना, असांजा बच्चा उनमें सुखी थिया। अञा पिन असां ते उन अलाह जो एहसान कयो आहे, उन ते अलाह एहसान कंदो। असां ॾाढा ग़रीब माण्हू, असांजे खाधे लाइ बि कुझु कोन हुओ, इन्हनि जी वॾी महिरबानी जंहिं असांखे घर ॾिना। सैलाब में ॿुॾंदा हुआसीं, असां ग़रीब आहियूं, असां वटि को अझो कोन हो, झूपड़ियूं हुयूं, हुननि असांखे अझो ॾिनो आहे।